देखें भैया, निर्गुण शुरू करे से पहले हम चाहब कि धुन हो जाए, ओकरे बाद वही धुन पर निर्गुण बा कैसे बा। मास्टर बहुत बढ़िया धुन बजौना है। देखे भैया, एक जोड़ा रहल, नए नवेली दुल्हन लेके आयल रहे। ना संजय भैया, हम ना कुछ कहते। हाँ, तो राते झगड़ा हो गई उन्हन जानी में। और झगड़ा होइल काहे बदे? बहुत लोग कुछ बदे झगड़ा कराना, लेकिन यहाँ झगड़ा हो गई एगो तरकारी के लेके। खाना में उनके शाम का तरकारी ना मिलल, झगड़ा हो गई। भैया रात को एक और सुतनी, अब भैया एक और सुतला। सुबह भइल अपन चौका बर्तन करे बदे बहरे निकलने। बर्तन माजत रहने तो टोलवे के खे उनकर पास पड़ोसी जाके उनसे कहत बाणी, काहे बड़ा मुंह फुलोले बाड़ू हो, का हो गई आज? तो कहत हूँ आज पूछा मत, बवाल हो गई बा, राते का खून आइल बा। कहने कि क्या हो गई बतावा। तब बताओ तुमने मास्टर कैसे? कहत बाणी, अरे रतिया बालमुआ दिहले गारी, अरे तरकारी रे बिना, अरे रतिया बालमुआ दिहले गारी, तरकारी बिना। रतिया बालमुआ दिहले गारी, तरकारी खातिर। इतने ना, गारी तो गारी देवे कैला, गारी ता गारी दिहले, ऊपरा से मारी हो दिहले। देखें भैया, हमारे यूट्यूबर भैया यस के म्यूजिक भैया लोग के कमाल बा, केहू के कहां से कहां पहुंचा देत हुआ जा। अगर तो लोग टेढ़ो रहा तब वो फेसबुक पर यूट्यूब पर छोड़ के खलिया देते। हमहन का प्रोत्साहन बढ़ाव बदे भैया लोग बहुत मेहनत करला। हम भैया एक यानी तो पैदल भागत हुआ प्रोत्साहन के रूप में भैया हो 101 रुपए का पुरस्कार भैया देने भैया के बार बार प्रणाम बा। गारी ता गारी दिहले, ऊपरा से मारी हो दिहले। इतने ना और कहना, हारी दिहल है हार दिहल साया और साड़ी, तरकारी खातिर।
है भैया धुन रहे, लेकिन धुन से बढ़िया भाव में भाव बा। कवि कैसे लिखले हन